ना देख लो अब जाते अब सम्मत फूकब सम्मत छिहत्तर हो सम्मत ना फूके दारी पुत्र काती पहले ही जाके पहलाद के होलिका के जलाई भमही आग लगाई भमही हो छिहत्तर सबने बोलना जब तो दूसरों को न जला दियो सरे अरे सम्मत बापा लोहिया ताकेले पतोहिया साया में घुस के देखला सुतुहिया सारा रा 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 आई तुम तो माई जीवन कौन है रे बुआ तो घाई को तो बूढ़ बैरा आदमी के लगा को तोरा रेड हम छोड़ा छोड़ा सम्मत हो सम्मत भाई तब तो खवाई कर बुआ खूब तो दबू ए छिना जाते सम्मत फूके हो सम्मत गोसैया हो यही पर फूका था समत रे ये बेरा नहीं के फूका था मत रे कोया फूका के कहल तोरा से कहे के कुल कबार लेली हरे ए छिना तो कहिया फूकाई हो रे का चल के तब फूकाइबे न करी चल चुपचाप दुगो छिपरी ले बटन ले डाल दे बटन तो ले ले चली हट अब बटन धल बा बटन ना तू तो मैं हारू तो रखना मिसल का रे ना छोड़ देला से हमारे के मेहरारू हमारे बात मर गई हे छोड़ देला ओ से का उजर पे ने बारे विधवा हो गेले ना रे विधवा बट तू दांत का बाल हमरा के दांत चल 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 चला भैया सम्मत गोसैया मर गईले पुआ पकावे के कह गईले अरे सम्मत गोसैया चल गईले पुआ पकावे के कह गईले सारा रारा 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 हाय तो किसी सारा रारा सबक फुकवा होती है हमारे वाह भाई के कोई वाह भाई के हां भाई बा खिलाड़ी बा सारा रारा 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 हाय तो किसी सारा रारा भाई बा खिलाड़ी बा एक फूल दो फूल फूले फूल एक फूल दो फूल फूले फूल अब झममा के धोती में जाए भमजूर बोला चल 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 चले के छिनरी के मनिंग के लिया ली अपन गोवा के हरियन के चल चल दुगो चिपरे हो जल उठा ले चल बतावा हो जहिया से न होली चहड़ गोइल बा एक गांव घर के देवर बाबा सन न त अकुला बकुला गोइल बासन जौने हम तमसन तमने धूर माटी उठा उठा फेंक दे तड़सन ए बुढ़ऊ हमरा घर के कम मन्नत कइले बड़न जौने झाड़ू बांधल बन डांटा में कि बहराता हमरा से मेहरान के काम है तेरे बहारे की तो ई लगा देल बन के खोड़े खोड़े बहारल करो बाहर घर के जाइब आ तुरंत अइहसन बट का हो गुजरात के बोलू ना भगब तू तो करे जे सुखावा देले बड़ा जाओ होलिया के उपलक्ष्य में ना गांव में एगो प्रोग्राम के लेल बनी आ चल चल बुका स्टेज अपना नाचे खातिर बाहर भी छोड़ू चले नो अरे सब हो जाए जब मिली एगो डिबारा मिले एगो पिचकारी मिली अरे मौगा तो बहिनिया नहीं खिले जो बढ़िया डांस कर दिहन हिलइहन ना कि पूरा गांव खुश हो जाई तू हूं भौजी ना सारा रारा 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 हाय तो किसी सारा रारा बा भाई बा बाखलाई बा सारा रारा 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 हाय तो किसी सारा रारा बा भाई बा बाखलाई बा एक गली में आवाज आई एक गली में पुआरा एक गली में पुआरा वाह भाई वाह अब बाखलारी वाह एक गली में आवाज आई एक गली में पुआरा लपा लपा साफ करे बाबाजी के द्वार पर अरे चोपल खजानवा सबसे बदनवा कैसे टोपल खजानवा चढ़ल फगुनवा जहिया जुठार दिहले राजा जी जुठार दिहले राजा जी चढ़ल जहानी के देही कहो काका तू तो लाग तो खूब मजा वाली गांव में जल बात ई का होता हो पगलाइल बड़ो जना अका जी चाचा जी पगलाइल बनी ऐसा है क्या होता गला देखो आता मत कर दियो तेरा तोड़ दी कहती है एक घटिया है लेकिन घटिया ना है हल्का नहीं हमरा के लावर बना के रख दे जादू में चला घर से गला तू ई का कर हई हमार घर उनकर घर ना हो मरवा दे खातिर बोल रे बाबू चंदा कर जाता कोची के
महाशिवरात्रि के उपलक्ष्य में मतलब होली के उपलक्ष्य अबे में शिवरात बा। होली के होली का काले हो। काल हो आज सबे समत करे उनके चल बन जा। समत मर्द न गाड़ेलन कि मेहरारू गाड़ेली सन। गराज बाद हम फूक के जाते छतरो 3 दिन पहले ही भागे में आगे भागे दूर के सिंह कहां जेबो रहे दे कह जरा अब छोड़ दे मारा तो जब बियाह जेबो हमरो को बड़ी बात करत देख मर्द मारन अड़ू का हो भोसरीवा के जगह देख कहिया सुता दे कोनो पतो ना छ का हो चुनाव लगता है होली में ना चोली खोल खोल रंग फेंक दे तो फिर बात के कबार के अंदर से ए चलो हो कहां चलो जो अन समत गारे दे दे का तो हम जाई सम्मत हमनी के ना फूके जाई ना जा बोनल सब तो ठीक है वाला हमारा घर के मर्द मानुष जालन सम्मत फूके ए भोसरो तो भतरा के फसा ले सुतार बच्ची और तो जे के मैं हां काय खातिर हां तो मामला के ना भेजबो छोटी को बा अब मैं धकेले से बुझा जी हम ककरा संग सुतूंगा ओसे हम जाते तू फागुन में फगुना गल बड़ू नो और जवान जवान लड़का खोजत वैसे कुता गल बड़ू जाके 3 दिन पहले सम्मत फूकाला आ तड़ू बात बतियावे जाए चले चल आजे हो आजे चल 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 आगे तू करते चल हम का कर जाई लगा बुझा ले कोनो बात नहीं हम ले ली चल ले ले तू ले दे टांग का नहीं पता भोसरी जो ना हां चल जोगी रहेगा लेके चल चले के बासो को के हां ए हम ना जाई तू जा हमारा जी में काम बाटे ऐसा तो सारा पैसे तो दे कुछ महीने दे ले ठीक है ओही जग बिया मार कर जाता नहीं अरे कैसे कहीं दिलावा के होलिया हो जामीस दिले गोलिया कैसे कहीं दिलावा के होलिया हो गाय एकदम खैला बिना एकदम टूट गइल बिया मेहरारू ऐसा लुरगर नहीं खे कि एक बाल्टी पानी लिया के पिया दी गाय के ले जाके ओने नाद पर बांध दी एक दिन खीस आई बेच दे निशाना भौजी सदली हो रंगवा दलही में पदली आई निशाना भौजी सदली हो रंगवा दलही में तू प्रचार कर तोड़ पदला के करे का करली रे फेरुआ किस्म कम दी के गरा घर के होके हमरा हाथ उठा दे तो करबू भतार नहीं खे चिन्हात का हो सचाऊ होली हो का दे तड़ू कि ले तड़ू होली में का कुछ अंगिया दे तड़ू ना। हो चली पूछला अपना मलकाई ले तू हो बाबा का बचवा फगुना गेल बड़ा का तू हम फागुने में फागुल होइला और कोई थोड़ी होइला का गेलू गोरा इन मार पतावे अरे सुका रे कहां गोने रे रेड ले आवे रेड भेड़ गोरे रे मारी रेड मारे हां तू हूं का करब जाय सम्मत फूक जाई समत मेहरारू फूकेली सन कि मर्द फूकेला सही बता मारा से कम थोड़े मोछ तनी बड़ा नहीं है मोछ भी बड़ में टाइम लगेगा मोछिए नहीं है बाकी जीवन बीत जाई बाकी मोछ दाढ़ी कुछ ना बढ़ी जैसे के तैसे तू जा सकते से रही मोछ तारी बड़ा के घुमा मारा ने द हैला जा रेण आ जाके जहां समत फुकाला तहां गाड़ दिया जाए अबे गाने में बा हां अबे गाड़ी की बा तबे लेके समझाओ तनी ना हमनी के गांव के नियम ह सब गांव के सारवा गड़ा जाला समत आ तब हमनी के पिछला पिछाड़ी गड़ाला समझ गेलू नहीं जैसे कुछ नहीं सारा दादा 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 भाई चौकी जी सारा दादा बा भाई बा खिलाड़ी बा बा भाई बा खिलाड़ी बा अरे तो पल खजाना माल तले सजना चौरल फगुना जहिया जुठा दी हले राजा जी जुठा दी हले राजा जी जमल जवानी के दरिया जुठा दी हले राजा जी जमल जवानी के दहिया जुठा रे घतिया हगल लग गई सर में अरे आ जइह चार के चल जइह मार के आ जइह चार के चल जइह मार के चल